तो दीदी, आप मन गांव आए हो, आप मन ला किसे लगत हे? बने लागत हे। बने लागत हे? हाँ। कल अउ बिकट मजा आही नहीं? बिकट मजा आही। कहाँ तुरतुरिया मा। हाँ। संगवारी हो, गुड मॉर्निंग, सुप्रभात, राम राम, जय जोहार। आज की वीडियो में आप सबके स्वागत है। आज हरे 14 फरवरी, यानी कि वैलेंटाइन डे, है ना? आज के दिन का होइस पता है? आज संगवारी हो, आज के दिन पुलवामा में मतलब बहुत झने जवान शहीद हो गए, लगभग 40 झने के आसपास। तो मतलब बहुत बुरा लगथे वो दिन ला सोचबे तो, मतलब याद करबे तो। तो वो दिन हरे संगवारी हो, और आज तो खैर वैलेंटाइन डे भी हरे। तो सबके ऊपर, अपन अपन ऊपर डिपेंड करथे कि का का मानथे। तो संगवारी हो, आज हमन कहीं जात हन, और आज से लगभग 2-3 दिन काफी इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग ब्लॉग आही। तो संगवारी हो, चैनल ला पहले से कर दो सब्सक्राइब, ताकि आप मन ला वो चीज देखे ल मिले। और हमन आज जात हन, कहाँ जात हन? एकर जीजा घर जात हन संगवारी हो। टोपा। टोपा, खोपा, एकर जीजा घर जात हन। ओकर बाद फिर वहाँ से कहीं घूमे ल निकलना है, तो फिर वहाँ जात हन। तो आगे बने रहो आप मन भी ब्लॉग में बढ़िया से। दिखात रे फुगी। काहे? तो हमर भाई के काम चलत है, टेलर वाला। तो मोटी के होगे बैग तैयार, कैसे? मोरे मेर मंगात रहिस का कथे। तो संगवारी हो, हमन जात हन तीन जने, तीन जने, हाँ, फुगी करके चार जने। और तो हमर साथ जात हे मोर छोटे भाई, पहली बार मोर ससुरार जात हे ओहा। ए भाई, मोर ए भाई के संभालही अपन घर ला, मतलब हमर घर ला। अरे हमर पड़ोसी ने कैसे करथे गा? एकर चिल्लई अच्छा लगथे ना? कैसे फुगी? फुगी? बाय कहि दे। पूर्णिमा ल बाय बोल दे। पूर्णिमा ल बाय बोल। हाँ, बाय, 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 बाय। चल, नहीं लगावा। ऐसे रहना। कहाँ गए सोमनाथ? संगवारी हो, चलो चलथन फिर। संगवारी हो, यहाँ पास करबो कुछ फोटोग्राफ्स, मतलब फोटो वोटो खींचबो, हमर फुगी के भी खींचबो और हमन भी खींचवाबो पूरा थंबनेल। नजारा देख लेन, अब चलबो हमन एमे ले। और हमर फुग्गी रोवत हे आगू में बैठे बर, हैं? अरे हो, अभी हमन हन भाटापारा में और गन्ना रस पिए बर मम्मी और फुग्गी रोवत हे। बस प्यार में ऐसे करके। चल, एमा पी। मैं धरे हूँ, एमा खींच। एमा खींच, एमा, एमा, एमा। वैसे नहीं पिया वो। पी, खींच तो। खींच, मुंह खींच, हाँ, खींच। यार, रे, कैसे लागत हे? कैसे बोलना तोला? अपन बहिनी घर आज त एकदम खुश हच कि देखे था। तो संगवारी हो, हमर मोटी आगे अपन बड़े बहिनी घर। हाँ। तो कैसे लागत तोला? कैसे लगथे? हमला कैसे लागथे कि लाज लगथे का? तो संगवारी हो, हमर खाए पिए बर सब्जी वब्जी काट ले हे, सेमी बनही साथ में। अरे यार, मन लजाथे यार, बहुत पुराना हो गया तब भी से। हाँ, ये पहली है ना, तेला जाही चे। प्याज काट के रोज। तो दीदी, आप मन गांव आए हो, आप मन ला कइसे लगत हे? हाँ, हाँ, तोला बोले ला आथे। वही। बने लागत हे। बने लागत हे। हाँ। कल अउ बिकट मजा आही नहीं? बिकट मजा आही। कहाँ तुरतुरिया मा? हाँ। है ना भाई? रुका, रुका, एती बाचे हे, एती। तो संगवारी हो, माई पिल्ला बर खाना बनत हे एती। अउ तो एमा का बनत हे? बता दो ना, का बनत हे? बतावा थे। संगवारी हो, मन बड़ लजावत गा, का बताबे। मतलब अच्छा भी लगत हे, मतलब शायद। खाना बनत हे गा, कैसे कर? पिकनिक मानत हन, पिकनिक। बकरा के। काय का हो, एकदम हरा हरा दिखत। तो संगवारी हो, एक खास पल के आप मन ला इंतजार रहिस हो, कल आही है ना, तो कल आप मन ला बढ़िया बढ़िया चीज देखे ल मिलही। एकर नाम से सब झन पूरा सकला है एकदम, घूमे घूमे फिरे जाना है तेकर नाम से। कैसे, का हो गया? काली तो ऐसे बोलना दीदी, काली मिलबो संगवारी हो आप मन से। काली मिलबो संगवारी। तो संगवारी हो, ब्लॉग ला देखा तो एंड कर दी अभी, मतलब शाम हो गए एकर नाम से। लेवन तो एक पई साथ में आवा ना, एक पई साथ में आवा ना, प्लीज। ओकर बाद बोल, हैं? सब जने बोलना है एक साथ, कल मिलबो संगवारी हो, ऐसे ही के। बाय बाय, कल जो मिलबो हमन सब कोई। चलो। ले गा, राम राम, जय जोहार कहि दो गा। राम राम, जय जोहार। संगी हो, जय जोहार। तो ठीक है संगवारी हो, कल मिलबो आप मन से हमन ह। टाटा बाय बाय, कल अच्छा वाला ब्लॉग आही, तो आप मन ह सब्सक्राइब कर लो हमर चैनल ला। बोलो ना गा, सब्सक्राइब करो, कहो ना गा। ठीक है संगवारी हो, मिलथन आप मन से कल, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।